किरण भाऊ, चल। होणार। 5 तारीख गुरुवार दन। हा, किरण भाऊ। आजेरो शेवटेरो दन। संत के यासाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। आजेरो शेवटेरो दन। हा, किरण भाऊ। अरे, 1000 रुपया तू चुकन या पाव छुटन। पिसा तो लेनी नी हो। पिसा लेनी? पिसा लेनी हो। पिसा लेरो कोण तू? किरण। करतानी आजेरो शेवटेरो कार्य। वा। वा, वा, वा। पिसा कोण लेरो? कारण हमारे हरिभक्त परायण खूब दूरे दूरे ती आवगे। हर, हर, हर। मन मालम है का आता। अरे वा। मग तो मोटो पोळा छ, छिजा थोडसे अडचणीर माई आवगे। करतानी मग एकलो जातानी। हा, हा। वेगळे, वेडे वाकडे गाई परी तुझे नाम तरी भाऊ फोन लगायो। हा। भाऊ केला गो ठीक जाजो। हा, वा। करतानी थोडसे वेळेरे माई। वा रे वा। ओ भगवंतेर नामेर चिंतन करेवाळा आणि सांगातेर। हा। हरिभक्त परायण सुंदर अशा प्रकारे रो। शाबास। नाम जर लिया तर रात चली जाय आपण। दन भरो अन्नदान छ आणि रात्र भरो नामदान छ। आज कतेक ताणी चले अंदाजो छेनी हमारो। 6 वाजे बरोबर। रामकिशन महाराज तो शिल्लकच छ। अब शेवटे माई या फरसडीर माई वर कतरा पोता भरावच काही मेळ लागरो कोनी। मंदिर येतच छ। हा? करतानी शिल्लक छ, करतानी वेळ थोडी छ। अरे वा। कारण सेवालाल बापून प्रार्थना करेल छ। वा, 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 वा। ईश्वर सिंग बापूना, रामराव बापूना प्रार्थना करेल बापू, तमारे ताणी हमारे एक आत्मा आय छ। अरे वा। आणि आत्मान तमारे पगे कन जागा दो करतानी न। वा। शेगावण्या हाक मार दिने। आपण सुद्धा दी सत्तेर माई हो सेवालाल बापून प्रार्थना करेवाचा। कारण संत के लागे। काय के? सद्गुरु सेवालाल भगवान की जय। श्री रामराव महाराज की जय। गुरु सारसिंग भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोलो रे सब संतन की जय। पेली बोल नंदी बाबा रे बाबा। चैतन्य आदिमाया शक्ती याडी जन्म देन दुनिया वताळी। वा, वा, वा। ए समाजेरे माई याडी ज्वालामुखी जगदंबा सेवा भायान जन्मेन जर लावो। अरे वा। ए समाजेन नंगारा ना मळो। हा। ई समाज, वा, वा, रेन आपणा रान में आवस, पुनव काढन खाना हमारा पान में। वा रे वा। पाने पर खाओ गोरमाटी समाज आज। हा। मंडपेर माई तेरवी मनान खारे छ। हवा। पडी गई। वा। तो एर सारू वेळ खूप कमी छ। खरे छ। करतानी धावते वगैरे माई। वा। दी शब्देर माई गणपती बोलावा। वा। मंगल नाम गणेरो। हमज कोनी केरे। साधु संत ऋषी मुनी जपी तपी। अरे। पोथीरे माई, पुराणेरे माई, गीतेरे माई, भजनेरे माई। हा, हा। पेणी तास काढ तू सुद्धा तारो नाम आंगाडी छ। वा, वा, वा। कारण हम दी शब्देम तोन हाक माररे छा। अरे वा। का हाक माररे छा? अरे। भजन को। हा। मंगल नाम गणेरो। ए महादेव मानेरो। कोनी काई? हा। मंगल नाम गणेरो। संत केलागे, म कोनी केरो। वा। काई के? काई रे? ई गण छेनी आज कालेरो। हा। संत केलागे। काई के? गणाधी गण नेमिला। रंग रूप नाही त्याला. पार्वतीचे लागता लग्न तेव्हा होता गण. आहा. महादेवाचे लग्न लाविले त्याही गणा. आदी अनादी तो गण. आहा. तुका म्हणे सोहम जाण. वा, वा। कोनी काई? हा रे। श्री रांगेरो गण छ करताणी। वा। दी शब्देम गणपतीन बलायर छ। हा। भजन को। मंगल नाम गणेरो। संत केलागे, पृथ्वी नव्हती जेव्हा तेथे काय होते? वा, वा। हे पृथ्वी छेनी। हा, वा। अरे गणपती तो छ। हा। पण गणपती कुणशा आधारेती मोठ बसो? हा। कारण संत केरे छ। मंगल नाम गणेरो। मंगल नाम गणेरो। संत के, पृथ्वी नव्हती जेव्हा तेथे काय होते? वा, वा। जल नव्हता। अरे वा। नव्हता जेव्हा तेथे काय होते? वा भाई वा। पछ? वा। हवा छेनी पण हवार जाग काई छ? काई छ? अग्नी छेनी, अग्नीर जाग काई छ? काई छ? संत केरे छ। वा, वा। पछ आकाश बी छेनी। छेनी। पछ आकाशेर जाग काई छ? काई छ? कारण। हा। पण गणपती तो छ। वा। संत के, गणाधी गण नेमिला। तेरा अंगेरो गणपती। हा। कारण संत केरे छ। वा, वा। वेळ थोडी छ। वा। दी शब्देर माई गणपतीन बलाताणी। हा। आज आपणे माईती बापू चलेगो। चलेगो। ए तांडेरो नायक छ। वा, वा। कोनी काई? हाव नी। आज ए तांडेरो नायक चलेगो। वा। म्हणजे तांडो सुनो छ। सुनो वेगो। आणि ओर नामेरो आज भजन छ। वा, वा। कोनी काई? हा, वा। कारण भजन को। काई? वाजो नगारा वाजो आजो रे। नायका ताळे अंगारे। वाजो नगारा वाजो आजो रे। नायका ताळे अंगारे। वाजो नगारा वाजो आजो रे। वा, वा। काई को? आजो रे। तारे अंगणेमा। नायका तारे अंगणेमा। वा, वा। कोनी काई? वाजो नगारा वाजो आजो रे, नायका तारे अंगणेमा। वाजो नगारा वाजो आजो रे। नायका तारे 12-13 दन वेगे बापू चलेगो जेना। वा, वा। कोनी होटो फरताणी आयो। हा। कोनी काई? वा। नाता पोत जोव तारी वाट आजो रे। नायका तारे नायका तारे आंगणेर माई। वा। अस तार आंगणेर माई। हा। वाजा वाजरो छ। वा, वा, वा। करण संत केरे छ। वा। वाजो नगारा वाजो, वाजो रे नायका तारे आंगणे। वाजो नगारा वाजो। 5 तारीख दन, शुक्रवार दन। वा, वा, वा। एम लागे बापुरे लार। अरे हा। संत के, काळाची आवडी पडेल बा जेव्हा सोडीना, सोडीना तेव्हा माय बाप। माय बाप। हा। कवडाई करोडो रुपया व जर माटीरो, वा, वा, वा। तो कोई आंगेती आडो आयेनी, कोई छडायेनी। वा। तर सारू, काळेर उडी वस करताणी संत के लागे। काई के? काई केरे छ? हा। काळेर जर उडी पडी, वा। सोडविना राजा देशेचा चौधरी। अनेक सोरे भले भले। कोनी काई? वा। म तो केरो बहुनीच वच कोनी को? वा। करताणी, वा। ए भजने बदल हमारे गणेश देवलाल राठोड, हमारे ससरे सामुती तो लोक सावकार कच। वा। हा? नाम तो बडो मोटो छ नायक तमारो। आणि 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। कोनी काई? हा। काई को भजन? काई को? तारे आंगणेर माई। अरे वा। 5 तारीख दन शुक्रवार दन आपणेन छोडन चलेगो। वा, वा, वा। एक मना चलेगो, मन क्या होतो आयेनी। आयेनी वा। करन, हा। तारे आंगणे मा, वा, वा, वा। संत के लागे, यासाठी केला आठा शेवटचा दिवस गोड व्हावा। आज शेवटी रोदन छ करतानी। वा, वा, वा। संत के, ई जीवडा एक उष्णा छ। खूप काही गावण्या केदिने। वा। कोनी काई? हा, वा। क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? अरे वा, वा। मुट्ठी बांध कर आया प्राणी। हात पसारे जाएगा। खाली हात जायवाळा छा। वा, वा, वा। शेला कारण केदिने। हा। करतानी बाई लोक दिदेर माई ज्ञान चलेगी। काई? काई केगी? काई की? सातणो उसना मारी जबाबदारी, सातणो। सातणो उसना मारी जबाबदारी। लागे? काय के? उष्णा मिळाली पाचाची. पटकन फुटल काचाची. कोनी काई? वा, वा. ही काचेर छ. अरे हा. कना फुटिया केतु आयनी. केतु आयनी बापू. संत केरे छ. वा, वा, काई के लागे? काय के? सातारो उसळावाळे. मांडवेर हाटेन आयचा. वा, वा. कोनी काई? हावनी. ए हाटेन आयचा. हावरे, हा. हाटेर माई झोरिया छ. वा. ठालो झोरियान रेणो. वा, वा. हाट न उठ जाव. हा. और सर एवढी बापू ईश्वर सिंग केगो. एवढी संत बी केगे, उठा उठा साधू संत, गाटा फुट्या इथं. वा, वा, वा. गेला नरदंग मग कैसाची भगवंत. अरे वा. एवढी बापू को, उठो उठो मारा गोरो, भजन हरी करो. सरे प्रिया काळ भंगो, क्रोध घालगो हेरो. गोविंद गोविंद हरघडी भजो, संसारे कारज सारो. सत धर्मेती करलो कमाई, नेकीती पेट भरो. कोनी काई? वा, वा, वा. तो हाट न उठन जावर सारू संत के लागे. वा. एक दन आई जीवडा. हा. कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा. हावरे, हा. ए जीवडार भरोसा छेनी करताय भजन को. काय को? तुट जाय श्वास वला जाय जो. तुट जाय श्वास वला जाय जो. केली चुकली रे आहे वारी नो. केली चुके रे आहे वारी नो. तुट जाय श्वास वला जाय जो. हा, हा. केली चुके आहे वारी नो. कसे दोरावे धागा दोरावे. तुटे जाय भरोसा छेनी रे. तन कळनी कळनी वन रात रे. केली चुके रे आहे वारी नो. केली चुके रे आहे. तुट जाय श्वास वला जाय जोत. वा, वा. एक दन जोत वलायवाळ छ. अरे हा. अरे बापू जोत वलागी. चलेगी. केनी चुकेनी आयवाळी मोत. वा, वा. ई मोत. हा. केनी चुकेनी, राजा कवडाई करोडपती हो. वा, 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 वा. तो वन मोत छोडेवाळ छेनी. हा. करण भजन को, तुट जाय श्वास वला जाय जोत. केनी चुकेनी रे आयवाळी मोत. आयवाळी मोत जरा धीरे धीरे. वा. तुट जाय श्वास वला जाय जो. केली चुकेनी रे आयवाळी. केली चुके रे आहे वारी मा. कसे बोलावे राजा सदारे. तुट जाय भरोसा छेनी रे. कळनी कळनी वन रात रे. केली चुकेनी रे आयवाळी मा. केली चुकेनी रे आहे वारी मा.